आज तक ले मांझा प्रखंड में जितना दहाड़ भइल बा केहू के कुछ मिले वाला कौन संभावना ना भइल ना कोनो सरकार एकरा विषय में बोलल। तो सरकार ना बोलल तो सरकार कहती है कि करोड़ों के पैकेज हम दे देला बनी गांव में केहू के पैकेज गइल कहाँ, करोड़ों के पैकेज जो आयल तो गइल कहाँ, ऐसे लेकर जेट तक सब चोरे बड़े तो करिए का। जनता के इतना पैकेज आ गइला कहाँ के एकरा मिलल बा, जबकि सब केहू भूखे मर रहल बा। आज तक केहू के धान ना रोपाइल, उ आदमी का करी। बाढ़ आपदा के पैसा नहीं मिलल, कुछ नहीं मिलल। कोरोना में जहाँ सरकार कहले कि फ्री में राशन मिली, और कहाँ फ्री में राशन मिलत है? जकर कार्ड बा ओकरा मिलल, एकरा नहीं मिलत। जकरा कार्ड ना रहे वो पूरा नहीं खेलो देत। वो 5 किलो में 4 किलो मिलता है, 4 किलो मिलता है, हर चीज 4 किलो मिलता। अच्छा, अब इलेक्शन के समय आ गई बा, चुनाव का समय आ गई बा, 2020 विधानसभा चुनाव चलता। अगर नेता लोग आवता वोट मांगे रुआ कहता कि समस्या बा सरकार के करोड़ों के पैकेज कहाँ रह गई, रुआ कहता नहीं रुआ। तो अब नेता लोग आई लोग वोट मांगे तो का कह रुआ? हम ये बतिया कहब कि हाँ रुपया जब आयल तो गइल कहाँ। रोवा लोग जब पैकेज भेज दनी 20 करोड़ के, 10 करोड़ के, 50 करोड़ के, तो गइल कहाँ, जबकि जनता में ना दियल गइल। केहू कौनो विधायक नहीं खोनावत। ए बेरा तो बड़ा ये का नाम है नियम तुला में, तो गइला के बाद तो कौन पूछबे ना कइला, कहलो से ससुर के कहाँ आइल बड़ा, कहाँ नहीं आइल। अच्छा 2 महीना पहले हम भेजले रहनी आदमी के, तो कुछ ना पूछले तू कहाँ आइल बड़ा। जब हमें वो आधार कार्ड के सुधार करावे के रहे तो कहल से गोपालगंज में संध्या कुमारी कि नेता से कौन से लिखा के लिए। तो जब हम आदमी के भेजे नहीं तो वहाँ कुछ कौनो जवाबे ना पूछल नियम तुला में कि हम कह देब या ना कह देब। हमरा क्या करे हैं उमर वोट मांगे, का करे हैं? जब हमरा के कोनो कम नहीं हो तो हम झाड़ू के ना चहेटे। केकरा के झाड़ू से चहेटे? केकरा के जे आई हमरा लगे, जब हम काम हम नाखे कैलो ओकरा के झाड़ू से ना चहेटे तो का करब हम के जाता रहो। तो एगो मनिया के ये वो एरिया में झांकी नहीं खा पारत। सुनी आज ले बहुत आदमी के मानिए कि जे कार्ड ना बनल, राशन कार्ड ना बनल, ना बनल, 5500 रुपये लाग गई, लोग कार्ड ना आयल। लोग कहता गइला पर दे ठीक है 18 के मिलता, अभी 19 से 20 के नहीं खे मिलत। यह तो एरिया बा जितना है मिलल है अफवाही राशन। मानिए कि जे ई लोग ऊपर ऊपर खा घल गरीब पे कोनो ना मिलल है एको पौआ। सरकार कहता कि फ्री में मिली जकरा लगे राशन कार्ड नहीं, तो कहीं के ऊपर ऊपर खा घल चलो तो फ्री में कैसे मिली? ये तो ना कर्मचारी बारे मानिए कि जे एथी में ब्लॉक में सब सारा चोर बारे। एगो गइला पर कोनो काम नहीं है। जब पैसा दे तो होई ना तो दूरा देता रहे सन, दूरा देता रहे सन। का कहता रहे सन? वो तो एजा ना होई बेने है परसों है। अब ये तो काम बा ये बेने है परसों है सर नहीं खे मिलत। वह बूढ़ा पेंशन देला बारे तो हमनी के बूढ़ा पेंशन बा तो वह 400 रुपया महीना में मिलेला। दोसर का मिलेला? हाँ तो का मिली 400 रुपया में महाराज मिलेला। 400 रुपया तो मनिया के जो हमरा कौन खर्चा चलेला। मनिया के जो हम जाइले बाजार ले तो तन चाह पानी मिले ना रही पैसा तो हम घूम के चलिए। अच्छा एगो बात बताएं कि दुख सुख में जनप्रतिनिधि लोग आवेला मिले खातिर केहू ना आज ले हई शाम बहादुर हमनी के यहाँ के जीतल वाले आज ले तनी जीत के गए 5 बरिस में एरिया में तनी झांकी ना पड़लो सा। क्या नाम होगा? शाम बहादुर सिंह। हाँ एरिया में तनी झांकी ना पड़लो सा। जे का बाजार हमनी गाँव में रास्ता नहीं खे ढूके के मानी हेतना खावा बा रोड पर। वो अभी रोड ना बनल, अभी रोड ना बनल बबुआ। का शाम बहादुर ओकरा कहता नहीं कि नखन झांकी नखे पर आइले को बाहर एरिया में कोई दिखाई ना दलस जीत के गोल तैया से दिखाई नहीं खे दिले। जाई ना रोड कैसन हमनी गाँव में भादो में रोड बनल ला, गाड़ी घोड़ा जाए आवे के हेतना खावा बा रोड पर। अब शाम बहादुर रही वोट मांगे तो का कहे रहुआ? का कहे तो वोट हम देवे ना करे तो का करे? हम कहे कि रे जैसन तोर कर्तव्य बा वैसन बा। तो शाम बहादुर कहाँ आवत रहे? कोई तन झाँके नहीं खन पारे आवत। किसान के आज तक केसीसी बैल जब तक कि समस्या गृहस्थी मरा गई, जब मरा गई तो केसीसी कहाँ से भरी किसान? ये महामारी में ना बाढ़ के धात में सब कुछ हो गई, लोग कहाँ से भर पाई? ना ओकरा लगा कोई खेती तो सब खत्म हो गई, ओकरा लगा कुछ बात ना।
अब बैंक कही जे हमरा के कोई भरबे करो तो आदमी भरी कहाँ से? ई सब सरकार हमनी के ये जानता से मांग करता नहीं कि एकरा के माफ कर दिहल जा सब। सरकार से मांग करता नहीं कि माफ कर दिया हाँ सब माफ कर दिहल जा। ऐसे के कहाँ से किसान भरी? तो निर्लज सरकार बा नीतीश कुमार के माफ करी बुझाता रहुआ। वो तो अपने गांजा पी के भंगवायल आदमी बड़े, वो का करी है? गांजा पिए हाँ तब का करे? बिल्कुल यहाँ के जौन की डिमांड बा जौन मांग बा बिल्कुल वाजिब बा कि हमनी के खेती जब दह गईल तो हमनी के कैसे केसीसी के पैसा जमा करम सन, जहाँ लगातार बाढ़ आपदा कोरोना महामारी के चलते अब घर में केहू के लगे राशन भी नहीं के ना केहू के लगे पैसा बा कि हमनी के कहीं जाई सन 2 पैसा कमाई सन चाहे कोनो रोजी रोजगार करी सन। उमें यहाँ के मांग करतनी और का नाम पड़ी? रामाश्रय प्रसाद। रामाश्रय प्रसाद बानी हमरा संगे यहाँ के मांग करतनी कि सरकार के तरफ से जौन केसीसी पैसा ले रहनी सन हमनी के खेती बाड़ी करे के वो माफ कल जाओ, काहे कि अब हमनी के स्थिति दयनीय हो गई बाबे और कोनो भी व्यवस्था नइखे कि जौना के चलते हमनी के आप ओकरा वो पैसा जौन हमनी के लेले बानी सन ओकरा के भर पाई सन। लगातार स्थिति जौन बा किसान के बिगड़त जा रहल बा। ए स्थिति में यहाँ के मांग करतनी सरकार से, सरकार में रहे वाला लोग से, सरकार में रहे वाला मंत्री से और ये देश के प्रधानमंत्री से कि जौन केसीसी हमनी के लेले बानी सन ओकरा के माफ कल जाओ, काहे कि स्थिति हमनी के बद से बदहाल होत जा रहल बा।